बहिन के नहीं ठगत हंव, ये दे खाना बनाए वाला कॉन्सेप्ट मोला बिल्कुल समझ में नहीं आत हे। मतलब ये दे मैं 1 घंटा ले ये दे खाना बनाए ना, और ये दे जब पजड़े बर धरिहा खाना ला, तो बहिन की 10 मिनट में सिरा जाही, खाना हर पजड़ा जाही, तहाँ फेन 15 मिनट बर्तन ला धो, अउ वही 1 घंटा ले सब्जी ला काट, चावल ला धो, दाल ला बना। ए मोर बोबा, एकर ले तो बढ़िया वो बिसो के खरीद के खा डारे ले ठीक है, लेकिन ओकरो बर तो भी पैसा भी तो रहना चाहिए। तो कछु ना कछु करना च पड़ही, लेकिन ये कॉन्सेप्ट ह थोड़े ठीक नहीं लागत है मोला। 1 घंटा ले मने सब्जी काट, चावल धो, सबसे पहली तो 15-20 मिनट सोचे बर लागथे कि का बनाना है, तहाँ बहिन के कैसे खाना है ओला। हट यार, छी। Signing off guys, signing off. भूखा भी रहत नहीं बने, इसने सूखा जात हन एक तो। साला सोच सोच के पता नहीं का सोचत हन, लेकिन सोचत तो हन मैं, हव। हट यार।